ओम हरि ओम श्री गणेशाय नमः। हरि ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वजा मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनो हरे मंगलम भगवान शंभो मंगलम ऋतवध्वजा मंगलम पार्वतीनाथ मंगलाय तनो हर। आचम्यहं केशवाय नमः नारायणाय नमः माधवाय नमः स्तो प्रक्षाल्यः गोविन्दाय नमो नमः। ओम अपवित्रा पवित्रो वा स्रवा वस्तांगतो विवाय स्मृत पुंडरीकाक्षं शिवायाभ्यन्तरसुते पुंडरीकाक्ष पुनातो पुंडरीकाक्ष पुनातो पुनाथ पुंडरीकाक्षः। ओम पृथ्वीतमन्त्रस्य मेरो पृष्ठस्य सुतलं छन्दा कुर्मो देवता अशने विनियोगः पृथ्वी तयादिता लोका देवी तं विष्णादिता तं च धारय मां देवे पवित्रं कुरुजासनं शिखा स्पर्शा चिद्रूपिणी महामाये दिव्यतेजोस्मन्नते दुष्टदेव शिखावते चामुण्डे चापराजिते त्यक्षजंष्ट महाकाय कल्पान्तदानोपमां भैरवाय नमस्तुभ्यामनुज्ञां दातुमर्हसे गुरुब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्मा तस्मै श्रीगुरुवे नमः। श्रीगुरुचरणकमलेभ्यो नमः अनन्तानन्दकोटिनमस्कारान् समर्पयामि। हस्ते पुष्पाणि अक्षतां गृहीत्वा मङ्गलमन्त्रं पठेतः। ॐ महादेवः शान्तिरन्तरिक्षगो शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिर्ब्रह्म शान्तिः ध्रुवगो शान्तिः शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेति ततो यतः शमीहसे ततो नो अभयं कुरु शन्नः कुरु प्रजाभ्यो भयन्नः पशुभ्यः सुशान्तिर्भवतु। श्रीमन्महागणाधिपतये नमः। लक्ष्मीनारायणाभ्यां नमः उमामहेश्वराभ्यां नमः वाणी हिरण्यगर्भाभ्यां नमः श्रुतिपुरन्दराभ्यां नमः माता विद्युच्चरणकमलेभ्यो नमः इष्टदेवताभ्यो नमः कुलदेवताभ्यो नमः ग्रामदेवताभ्यो नमः स्थानदेवताभ्यो नमः वास्तुदेवताभ्यो नमः द्रव्येभ्यो देवेभ्यो नमः द्रव्येभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः एतत्कर्मप्रधानदेवताभ्यो नमः। श्रीविश्वेश्वराय नमः। श्रीमन्महागणाधिपतये नमः। विश्वे सम्मातवं डुण्डं दण्डपाणिं च भैरवं वन्दे काशीं गुहां गंगा भवानी मणिकर्णिकां वक्रतुण्डमहाकाय सूर्यकोटिसमप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा विनायकं कुरु भानो ब्रह्म विष्णु महेश्वरा सरस्वती ब्रह्मनाथो सर्वकामा सिद्धये सिद्धबुद्धिसेदाय श्रीमन्महागणाधिपतये नमः। हस्ते गन्धाक्षतपुष्पाणि चादाय शङ्कल्पं पठेत। ॐ विष्णुर्विष्णुर्विष्णुः श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णोरात्म्या प्रवर्तमानस्य अद्य श्रीब्रह्मणो नेतृपरार्धे श्रीश्वेतवाराहकल्पे वैवस्वन्तरेष्टाविंशतितमे युगे कलियुगे कलिप्रथमचरणे जम्बुद्वीपे वरदवर्षे वरदखण्डे आर्यावर्तैकदेशान्तर्गतः अविमुक्तवाराणसी क्षेत्रे असिवर्णयोर्मध्ये आनन्दवने महाश्मशाने गौरीमुखे त्रिकण्डक विराजते भागीरथ्याः पश्चिमे तीरे उत्तरवाहिन्यां ब्रह्मनाडे महामणिकर्णिका क्षेत्रे विश्वेश्वरादित्रयः त्रिपुंशते कोटिदेवता हरिहरगो ब्राह्मणा गुरुजन दिव्यसन्निधौ व्यवहारिका प्रभवादि षष्टिसंवत्सराणां मध्ये इंगलनाम संवत्सरे श्री सूर्ये दक्षिणायने भाद्रपदमासे श्रावणमासे शुभेः कृष्णपक्षे अद्यः शुभेः कृष्णपक्षे अद्यः षष्ट्यां वरे सप्तम्यां शुभतिथौ अद्य वासरा वासरस्तु अद्य वासरा भानुवासरयुक्तायां शुभनक्षत्रा स्वयोगा स्वकरणा एवं प्रागुणगणं विशेषणविशिष्टायां श्रीमान् श्रीमतः गोत्राय ओं भारद्वाजसगोत्रोत्पन्नस्य सूर्यगन्धनामधेयस्य सकुटुम्बस्य सुपरिवारस्य आयुषावर्तां गौतमसगोत्रोत्पन्नस्य नुते जनार्दन राव नामधेयस्य सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषावर्तां गौतमसगोत्रोत्पन्नस्य नुते नागलक्ष्मी नाम्न्याः सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषावर्तां वार्धुलसगोत्रोत्पन्नस्य सृष्टा सूर्यप्रकाशनामधेयस्य सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषावर्तां भारद्वाजसगोत्रोत्पन्नस्य विद्युलानागेश्वरराव विजय सुब्रह्मण्यं नामधेयस्य सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषावर्तां भारद्वाजसगोत्रोत्पन्नस्य विदुला वेङ्कटसत्यविश्वनाथ शर्मणा नामधेयस्य सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषावर्तां भारद्वाजसगोत्रोत्पन्नस्य विदुला वेङ्कटासत्यमणि किरण नामधेयस्य सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषावर्तां काश्यपसगोत्रोत्पन्नस्य पद्मजाण्डिचकवि नामधेयस्य सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषावर्तां श्रीवत्ससगोत्रोत्पन्नस्य राघवाराव नामधेयस्य सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषावर्तां कश्यपसगोत्रोत्पन्नस्य केवि अनन्तनागनामधेयस्य सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषावर्तां काश्यपसगोत्रोत्पन्नस्य केवि बलरामकृष्णराव नामधेयस्य सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषावर्तां भारद्वाजसगोत्रोत्पन्नस्य एलप्रगडा फणिभूषण नामधेयस्य एलाभृणी शिवनागवल्ली नामन्याः एलाप्रगडा
षडमुख साई सात्विक नामधेयस इल्लग्रड समुख साई श्रीनिधि नामधेयस सकुटुम्बस्य सुपरिवारस्य आयुषावृतां कौण्डिन्य सगोत्रोत्पन्नस्य नुति विश्वनाथं नामधेयस्य मीनाक्षी नाम्न्याः शिवदीक्षित नामधेयस्य दक्षित नाम्न्याः पुष्पति नाम्न्याः सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषावृतां शिवगोत्रोत्पन्नस्य नीलांगी दिपिलकुमार नीलांगी नामधेयस्य सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषावृतां शिवगोत्रोत्पन्नस्य गोजुलाम्बा फणी नामधेयस्य सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषावृतां श्री शिवगोत्रोत्पन्नस्य लीलांगी श्रीमणिकण्टक सोमनाथ संकेत नामधेयस्य सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषावृतां शिवगोत्रोत्पन्नस्य नीलांगी यम टी सौंदर्य नाम्न्याः सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषावृतां शिव गोत्रोत्पन्नस्य लीलांगेश्वर यथार्थ नामधेयस्य सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषावृतां शिवगोत्रोत्पन्न भारद्वाज गोत्रोत्पन्नस्य वेंकटेश्वर राव नामधेयस्य सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषावृतां भारद्वाज गोत्रोत्पन्नस्य जयगढ़ विजयलक्ष्मी नागपावनी नाम्न्याः सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषावृतां भारद्वाज गोत्रोत्पन्नस्य सूर्यनारायण नागसाई अभिनव नामधेयस्य सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषावृतां कौण्डिन्य गोत्रोत्पन्नस्य वेंकटसीताराम शास्त्री नामधेयस्य दुर्गा नाम्न्याः सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषावृतां हरिदस गोत्रोत्पन्नस्य जोनलंगड़ा शेष श्रीनिवास नामधेयस्य जोनलंगड़ा विजय दुर्गेश्वरी नाम्न्याः सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषावृतां हरिदस गोत्रोत्पन्नस्य वैलेशु नरसय्या राज्यलक्ष्मी नाम्न्याः सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषावृतां हरिदस गोत्रोत्पन्नस्य वैलेभू प्रवीण शर्मणा निरुपमा नाम्न्याः सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषावृतां हरिदस गोत्रोत्पन्नस्य ऋषिकेश नामधेयस्य सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषावृतां हरिदस गोत्रोत्पन्नस्य विशेष नामधेयस्य सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषावृतां कौण्डिन्य गोत्रोत्पन्नस्य गुण्डि प्रह्लाद नामधेयस्य सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषावृतां सौनक गोत्रोत्पन्नस्य वैशु प्रसाद नामधेयस्य सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषावृतां कौण्डिन्य गोत्रोत्पन्नस्य गुदे नाम वेभद्रं नामधेयस्य सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषावृतां कौण्डिन्य गोत्रोत्पन्नस्य शकुन्तला नाम्न्याः सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषावृतां कौण्डिन्य गोत्रोत्पन्नस्य वेंकटेश्वरलु नामधेयस्य सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषावृतां कौण्डिन्य गोत्रोत्पन्नस्य हिमाबिन्दो नाम्न्याः सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषावृतां कौशिक गोत्रोत्पन्नस्य वर्षा नाम्न्याः सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषावृतां कौण्डिन्य गोत्रोत्पन्नस्य वंदकुमार नामधेयस्य सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषावृतां रथितर गोत्रोत्पन्नस्य रामसुब्रह्मण्यं नामधेयस्य रथितर गोत्रोत्पन्नस्य प्रणीता नाम्न्याः रथितर गोत्रोत्पन्नस्य नितनगं नामधेयस्य सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषावृतां गार्गेयस्य गोत्रोत्पन्नस्य नीनाके नाम्न्याः सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषावृतां भारद्वाज गोत्रोत्पन्नस्य प्रभत त्रिविक्रमाराव नामधेयस्य सुवर्चला नाम्न्याः सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषावृतां पराशरस गोत्रोत्पन्नस्य शाम्बशिधराव नामधेयस्य हेमलता नाम्न्याः मल्लिकाम्बर पराम्बिका नाम्न्याः सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषावृतां वसिष्ठ गोत्रोत्पन्नस्य फणिराजशेखर नामधेयस्य नलिनी नाम्न्याः श्रीवत्स नामधेयस्य सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषावृतां वसिष्ठ गोत्रोत्पन्नस्य नागेन्द्र विभीषण नामधेयस्य सुवर्चला नाम्न्याः साकेत नामधेयस्य सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषावृतां गौतमस्य गोत्रोत्पन्नस्य वेंकटेश्वरलु नामधेयस्य कविताराणी नाम्न्याः अश्विनी नाम्न्याः सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषावृतां आत्रेयस्य गोत्रोत्पन्नस्य चिदानन्द मार्कण्डेय स्वस्ति नामधेयस्य सीता नाम्न्याः सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषावृतां हरिदस गोत्रोत्पन्नस्य सत्यनारायणमूर्ति नामधेयस्य सावित्री नाम्न्याः सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषावृतां श्रीवत्स गोत्रोत्पन्नस्य सुब्रह्मण्यं नाम्न्याः श्रीवल्ली नाम्न्याः सुब्रह्मण्यं नामधेयस्य श्रीवल्ली नाम्न्याः सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषावृतां काश्यपस्य गोत्रोत्पन्नस्य वेंकटफणिभूषण नामधेयस्य अन्दिरादेवी नाम्न्याः सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषावृतां श्रीधरला गोत्रोत्पन्नस्य सुरेश नामधेयस्य भार्गवी नाम्न्याः निहाल नामधेयस्य पुष्पवती नाम्न्याः सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषावृतां हरिदस गोत्रोत्पन्नस्य तेजो मृतुला कमला नाम्न्याः भास्कर नामधेयस्य सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषावृतां वत्स गोत्रोत्पन्नस्य डगलस डेनियल कुमार सिंह नामधेयस्य नाग
नागाकौमुदी नाम्न्या सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषावृतां काश्यपसगोत्रोत्पन्नस्य श्रीनिवासनामधेयस्य लक्ष्मीकामेश्वरी नाम्न्याः सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषावृतां काश्यपसगोत्रोत्पन्नस्य मुरुकुटला जयदेवनामधेयस्य मुकुटला सुब्बलक्ष्मी नाम्न्या मुकुकुटला सुब्बलक्ष्मी नाम्न्याः सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषावृतां गौतमसगोत्रोत्पन्नस्य श्रीकोटपल्ली अनघानाम्न्याः के अन्यश्रीहर्षनामधेयस्य के साई श्रीजनानाम्न्याः सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषावृतां कौन्यसगोत्रोत्पन्नस्य वाराणसी सीतारामनाम्न्याः सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषावृतां भारद्वाजसगोत्रोत्पन्नस्य यं वेङ्कटेश्वरप्रसादनामधेयस्य यं गीतानाम्न्याः सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषावृतां भारद्वाजसगोत्रोत्पन्नस्य जी रमेश भारद्वाजनामधेयस्य जी के यस्मणि प्रसाद शारदानाम्न्याः सकुटुम्बस्य हरितसगोत्रोत्पन्नस्य जी के यस्मणि शारदानाम्न्याः सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषावृतां हरितसगोत्रोत्पन्नस्य बी करुणकुमारनामधेयस्य वाणीनाम्न्याः सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषावृतां सर्वस्वगोत्रोत्पन्नस्य पी सुब्रह्मण्य प्रसाद नामधेयस्य दानाम्न्याः सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषावृतां कौन्यसगोत्रोत्पन्नस्य प्रसादराव नामधेयस्य रुक्मिणी नाम्न्याः सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषावृतां पुष्पालगोत्रोत्पन्नस्य के वेङ्कटसुब्रह्मण्यं नामधेयस्य वेङ्कटहल वरलक्ष्मी नाम्न्याः सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषावृतां गजपालगोत्रोत्पन्नस्य के हेमा शिव शिल्पारेड्डी नामधेयस्य नाम्न्याः वै सुरेश नामधेयस्य हरिता नाम्न्याः कुन्दना लक्ष्मी नाम्न्याः सकुटुम्बस्य चन्द्रबालगोत्रोत्पन्नस्य सुरेश नामधेयस्य हरिता कुण्डला नामधेयस्य कुण्डला लक्ष्मी नाम्न्याः सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषावृतां वेशेरलागोत्रोत्पन्नस्य ए वेङ्कटसुब्बय्या नामधेयस्य नागभूषणाम्मा नाम्न्याः सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषावृतां उरुवेलागोत्रोत्पन्नस्य नारायण नामधेयस्य विजय निर्मला नाम्न्याः सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषावृतां वेशर्लगोत्रोत्पन्नस्य वेदुवेरुबाबु नामधेयस्य शैलजा नाम्न्याः सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषावृतां चेरुकुन्नैलगोत्रोत्पन्नस्य वे श्रीनिवासलो नामधेयस्य भाग्यलक्ष्मी नाम्न्याः सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषावृतां चेरुकुन्नैलगोत्रोत्पन्नस्य वे श्रीकोटा स्वामी नायडु नामधेयस्य दोरासनाम्मा नाम्न्याः सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषावृतां चेरुकुन्नैलगोत्रोत्पन्नस्य वे योगेन्द्र नामधेयस्य स्वाति नाम्न्याः सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषावृतां वेदनीलगोत्रोत्पन्नस्य रागेश नामधेयस्य सहस्रा नाम्न्याः सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषावृतां कैण्डार्लगोत्रोत्पन्नस्य यन् वेङ्कटसुब्बय्या नायडु नामधेयस्य द्राक्षायणी नाम्न्याः सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषा वरदा मल्लेलगोत्रोत्पन्नस्य यं मधुसूदनराव नामधेयस्य स्वर्णमञ्जुला नाम्न्याः सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषा वडगलागोत्रोत्पन्नस्य यं सुब्रह्मण्यनामधेयस्य अनुराधा नाम्न्याः सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषावृतां वज्रलगोत्रोत्पन्नस्य विष्णुवर्धन नामधेयस्य सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषावृतां रोमारलगोत्रोत्पन्नस्य मधुसूदनराव नामधेयस्य पद्मावती नाम्न्याः सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषावृतां शिवगोत्रोत्पन्नस्य मदनकुमार नामधेयस्य नित्या नाम्न्याः सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषावृतां शिवगोत्रोत्पन्नस्य यं तङ्गणामणि नामधेयस्य कैलेशलल्वी नाम्न्याः सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषावृतां शिवगोत्रोत्पन्नस्य ए अय्यप्पा नाम्न्यस्य पुङ्गडी नाम्न्याः सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषावृतां जम्बूमर्स्य गोत्रोत्पन्नस्य पी मल्ला नामधेयस्य मणिकण्ठकशिव नाम्न्याः सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषावृतां विष्णुगोत्रोत्पन्नस्य पी राजकुमार विग्रहेश्वर नामधेयस्य प्रसन्ना नाम्न्याः सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषावृतां माङ्गल्यगोत्रोत्पन्नस्य ए नरसिंहमूर्ति नामधेयस्य लक्ष्मीप्रसन्ना नाम्न्याः सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषावृतां ए वर्लगोत्रोत्पन्नस्य यं हेमन्तराव नामधेयस्य बाल्यप्रिया नाम्न्याः सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषावृतां कश्यपसगोत्रोत्पन्नस्य मधिराजुर श्रीनिवास हरिप्रसाद नामधेयस्य सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषावृतां कौन्यसगोत्रोत्पन्नस्य अल्लू श्रीराममूर्ति नामधेयस्य मञ्जुला नाम्न्याः मनोज नामधेयस्य सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषावृतां अयोध्यसागोत्रोत्पन्नस्य गाजुलालाल प्रसाद नामधेयस्य विषे अनुसुय्या नाम्न्याः षण्मुखा साई किरण नामधेयस्य यामिनी नाम्न्याः दुर्गाप्रसाद नामधेयस्य वैष्णवप्रिया नाम्न्याः सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषावृतां सुपर्णगोत्रोत्पन्नस्य श्रीनिवासचारि नामधेयस्य पद्मावती नाम्न्याः साई हर्षा नाम्न्याः गुडास्त्री नाम्न्याः केदारीश्वर नामधेयस्य सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषावृतां भारद्वाजगोत्रोत्पन्नस्य महर्षिरज्जु वेङ्कटा जोगालक्ष्मी नाम्न्याः
अपराय श्रीनिवासनामधेयस्य सत्यवती देवी नाम्न्याः जितेन्द्रसौरभ्यनामधेयस्य सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषा वृद्धताम् चतुर्दक्षानाम्न्या सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषा वृद्धतां श्रीवत्स गोत्रपुंस्य कुण्डेरुली कल्याणरामो नामधेयस्य वेङ्कटानागसर्व्या नाम्न्याः तुषारानामधेयस्य जयन्ती नाम्न्याः सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषा वृद्धतां भारतस्य गोत्रपुंस्य अरुणकुमार नामधेयस्य प्रमिला रानी नाम्न्याः सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषा वृद्धताम् असवाल्यण्य गोत्रोन्नस्य श्रीकारणरामकृष्णनामधेयस्य संयुक्ता नाम्न्याः श्रेष्ठा नाम्न्याः श्रेयांस नामधेयस्य सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषा वृद्धताम् काश्यपथगोत्रोन्नस्य मनुवाधेयस्य वंशवर्धन नामधेयस्य सन्ध्याराणी नाम्न्याः ईशान अद्विग्नामधेयस्य शिवान अहोय नामधेयस्य सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषा वृद्धताम् श्रीवत्स गोत्रोन्नस्य तनिगिराना श्रेयकृति नाम्न्याः तनगिराला अरुषा सुदर्शन नामधेयस्य तनगिराला निखिलेश नामधेयस्य सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषा वृद्धताम् काश्यपथ गोत्रोन्नस्य रंगम कुमार नामधेयस्य निसला नाम्न्याः सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषा वृद्धताम् कौशिक गोत्रोन्नस्य मेडूरी अजय भास्कर नामधेयस्य गायत्री नाम्न्याः सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषा वृद्धताम् नागयस्य गोत्रोन्नस्य तेजस नामधेयस्य हेमाललिता भवानी नाम्न्याः सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषा वृद्धताम् काश्यपस्य गोत्रोन्नस्य संतोषादित्य नामधेयस्य सतिला नाम्न्याः सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषा वृद्धताम् वेनकुल गोत्रोन्नस्य विजयलक्ष्मी नाम्न्याः सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषा वृद्धताम् पुष्पाल गोत्रोन्नस्य चन्धीरशेखर नामधेयस्य निर्मला चन्धीरशेखर नामधेयस्य सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषा वृद्धताम् हरिवंश गोत्रोन्नस्य वेङ्कटेश्वर रावदेवदेव्या नाम्न्याः पद्मजातो तां मनसाः महर्षि आदित्य वर्षा नाम्न्याः अन्नपूर्णाराजसी गुप्ता नाम्न्याः सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषा वृद्धताम् मार्कण्डेय गोत्रोन्नस्य दिनेश कुमार नामधेयस्य वैष्णवी नाम्न्याः सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषा वृद्धताम् सुदेशु ओम सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषा वृद्धताम् श्रुते स्मृति प्राणार्थं कायिक वाचिक मानसिक सांसर्गिक संसिद्ध्यर्थम् गन्धर्व गोत्रोन्नस्य लक्ष्मी नाम्ना विरान्त चौपड़ी नाम्न्या सम्मता नाम्न्याः विपर्ल गोत्रोन्नस्य सुधीर नामधेयस्य अद्या नाम्न्याः सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषा वृद्धताम् श्रीवत्स गोत्रोन्नस्य श्रेयांसकृति नामधेयस्य आरुषि सुदर्शन नाम्न्याः निखिलेश नामधेयस्य सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषा वृद्धताम् काश्यपस्य गोत्रोन्नस्य अगस्त्या नामधेयस्य गीता आकांक्षा नाम्न्याः सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषा वृद्धताम् कौशिक गोत्रोन्नस्य अजय भास्कर नामधेयस्य गायत्री नाम्न्याः सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषा वृद्धताम् काश्यपस्य गोत्रोन्नस्य संगम कुमार नामधेयस्य वृक्षला नाम्न्याः सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषा वृद्धताम् भारद्वाज गोत्रोन्नस्य चंद्र नामधेयस्य सुशीलम्मा नाम्न्याः सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषा वृद्धताम् अर्णगोत्रोन्नस्य विराङ्गुलास्त नामधेयस्य नागसुधारिणी नाम्न्याः नागस्त्री नाम्न्याः त्रिवक्षला श्रीवत्स गोत्रोन्नस्य सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषा वृद्धताम् कौण्डिन्य गोत्रोन्नस्य वालिजी नाम्न्याः बालाजी नामधेयस्य नागाज्योति नाम्न्याः सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुषा वृद्धताम् भारद्वाज गोत्रोन्नस्य वेङ्कटकन्ये लक्ष्मी नाम्न्याः नरसिंह भवानी हनुमा नाम्न्याः सकुटुम्बस्य नीतीश भास्कर चंद्र नामधेयस्य विश्वेश्वर कृपा प्रसाद सिद्ध्यर्थं श्री काशी विश्वेश्वर कृपा प्रसाद द्वारा यजमानस्य सकल मनोरथ सिद्ध्यर्थं सायंकाल समयानुसारतः षोडशोपचार पंचोपचार पूजन पूर्वकः भवते सांब सदाशिव रुद्राभिषेक कर्म अहं करिष्ये तथा निर्मुता फल सिद्ध्यर्थं महागणाधिपते स्मरणं च करिष्ये हरि ओं गणानान्त्वा गणपतिगुं हवामहे प्रियाणान्त्वा प्रियपतिगुं हवामहे निधीनान्त्वा निधिपतिगुं हवामहे वशो मम आहमजानि गर्भतमा त्वमजाति गर्भधम्मा अम्बे अम्बिके अम्बालिके नमानयति कथना सहस्वकः सुभद्रिकां कां पीलवासिनीं महागणाधिपते नमः ध्यानार्थे आवाहनार्थे नवरत्नखचिते हिमशिम्भासनार्थे सर्वोपचारार्थे गन्धाक्षतपुष्पाणिं समर्पयामि अनया पूजया सकलविघ्नहर्ता महागणाधिपते प्रीयन्तां नमः सदाशिवार्पणमस्तु ओम मनोजो नमो भगवते रुद्राय हृदयाय नमः ओम नमो भगवते रुद्राय श्रुसे स्वाहा ओम नमो भगवते रुद्राय शिखाष्टां नमो भगवते रुद्राय कुचाय ओम नमो भगवते रुद्राय नेतृत्वाय अष्टां नमो भगवते रुद्राय स्त्राय पठा ओम नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यंबकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय गालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय
श्रीमन्महादेवाय नमः विश्वेश्वराय नमः ध्यानार्थे आवाहनार्थे बिल्वपत्राणि समर्पयामि पादयोपाद्यं समर्पयामि हस्तयोर्घ्यं समर्पयामि मुखे आत्मनियन्त्रणं समर्पयामि स्नानं समर्पयामि पयस्नान्यः ओम पयः पृथिव्यां पय ओखते पयो दिव्यन्तरिक्षे पयोधाः बृहस्पतिः प्रतिशः सन्तु भयम् ओम विश्वेश्वर साम्ब सदाशिवाय नमः पयस्नानं समर्पयामि पयस्नानान्ते शुद्धोदकस्नानं समर्पयामि शुद्धोदकस्नानान्ते शुद्धात्मनियन्त्रणं समर्पयामि ओम दधिग्रामो अकारिकञ्चोरस्वस्वाजिनः सुरभिनो मुखाकरत्न आयो गोखिकारिखत ओम विश्वेश्वर साम्ब सदाशिवाय नमः दधिस्नानं समर्पयामि दधिस्नानं समर्पयामि दधिस्नानान्ते शुद्धात्मनियन्त्रणं समर्पयामि दधिस्नानं समर्पयामि दधिस्नानान्ते शुद्धोदकस्नानं समर्पयामि शुद्धोदकस्नानान्ते शुद्ध आत्मनियन्त्रणं समर्पयामि ओम मा कृतं मक्षयकृतमस्य योनिकृते श्रुतो कृतं मस्यधाम अनुकृतमावः मादयस स्वाहा कृतं वृषभवक्षि हवियम् ओम विश्वेश्वर साम्ब सदाशिवाय नमः कृतस्नानं समर्पयामि कृतस्नानान्ते शुद्धोदकस्नानं समर्पयामि शुद्धोदकस्नानान्ते शुद्ध आत्मनियन्त्रणं समर्पयामि मधुस्नान्यः ओम मधुवातारिदायते मधुक्षरन्त शन्तवामाद्भिर्ना सन्तोषते हेषुर्मुखो मधुरक्तमुतो कसो मधुमत्पार्थिवगुंरजः मधुदेवरसुनः पिता मधुमानो वनस्पतिर्मधुमान् अचतुर्दः माधुर्यगावो भवन्तुनः विश्वेश्वर साम्ब सदाशिवाय नमः मधुस्नानं समर्पयामि मधुस्नानान्ते शुद्धात्मनियन्त्रणं समर्पयामि ओम अपाद्घोरसमदवयस गोमशोर्जय शन्तगोमशमाहितं मा अपाद्घोरसजोरसंभो गृह्णामि तमपयां गृहीतोषिन्द्रायित्वादुषं गृह्णामेकते जोनिरिन्द्रायित्वादुषतमं मा ओम विश्वेश्वर साम्ब सदाशिवाय नमः सर्करास्नानं समर्पयामि सर्करास्नानान्ते शुद्धोदकस्नानं समर्पयामि शुद्धोदकस्नानान्ते शुद्धोदकस्नानं समर्पयामि ओम त्रायुकं जमदनेः एकसहस्रायुकं देवैकुत्रायुकं तन्नो अस्तत्रयायुकं विश्वेश्वर साम्ब सदाशिवाय नमः भस्मोदकस्नानं समर्पयामि भस्मोदकस्नानान्ते शुद्धोदकस्नानं समर्पयामि शुद्धोदकस्नानान्ते शुद्धात्मनियन्त्रणं समर्पयामि त्वाङ्गन्धर्वा अगनोस्त्वाविन्दस्त्वां बृहस्पतिः त्वामोकते सोमो राजाब्धवान् क्षातमुच्यतः ओम विश्वेश्वर साम्ब सदाशिवाय नमः गन्धोदकस्नानं समर्पयामि गन्धोदकस्नानान्ते शुद्धोदकस्नानं समर्पयामि शुद्धोदकस्नानान्ते शुद्धात्मनियन्त्रणं समर्पयामि माल्यादेन सुगन्धेन मालित्यादनमय प्रभो मयार्तानि पुष्पाणि पूजार्थमृतविहीयतां विश्वेश्वर साम्ब सदाशिवाय नमः पुष्पोदकस्नानं समर्पयामि पुष्पोदकस्नानान्ते शुद्धोदकस्नानं समर्पयामि शुद्धोदकस्नान्यः शुद्धोदकस्नानान्ते शुद्धात्मनियन्त्रणं समर्पयामि नमोऽस्तु नीलग्रीवाय साद्राक्षाय मेढुके अथो देत्वानो अन्तेभ्यो करं नमः ओम विश्वेश्वर साम्ब सदाशिवाय नमः ओम शुद्धवालः सर्वशुद्धवालो मणिवालो अर्जुनः शेषः श्वेताक्षरणस्य रुद्राय वसुमदये करणाय जामा आवलिजारोदरानभो रूपाः पारजन्याः विश्वेश्वर साम्ब सदाशिवाय नमः शुद्धोदकस्नानं समर्पयामि शुद्धोदकस्नानान्ते शुद्धात्मनियन्त्रणं समर्पयामि उपचारार्थे गन्धाक्षरपुष्पाणि समर्पयामि ओम धारापात्रे नमः ओम श्री गणेशाय नमः हरि ओम मानवसहस्रमन्यभूतोदैकवे नमः बाहुभ्यामुदते नमः जातेर्दुषिवातनोरघोरा पापकासनीतजानसनवासन्दमया गिरिसन्दाभिजागसेः यामिशङ्करिसन्दातेर्वृतवे शिवाङ्गिरिताङ्कुरमाहि कुञ्चे पुरगन्धगताशिवे नवददात्वागिरिताशावदामसे सुधानः श्रोमि जगदजोषमनार्थाद्योद्धार्थमोदेभ्यो वीका अयोध्रवाञ्जं वयन्द्रवासजातधान्योदरते परासवा असोदसाम्रोरणतो प्रोषमङ्गलादेशेन कूर्धा विशोस्तादारुसो वैकागुहेटयीमहे असोदोतो नीलग्रीवो विलोदातनङ्गो वासनसन्राजा डोमणयातनानमोऽस्तु नीलग्रीवाजातदाक्षाय मेणुगद्वानवन्तेभ्यो कृण्वाप्रञ्चान्वस्तुं वयोरात्रं जामा जातते देवापराधा भगवाजन्दनो गुरुजनावसल्यो बाणवामदानेदन्यदायकवापदङ्गते दाते धर्मेतमादेवतेदनोदयास्वामितर्कं कया प्रजाप्रतेदन्मनो एकदृष्वान् इनदोषुदादो स्वारेस्वन्निदतमर्षुगोदातेकतेनिदसल्यानां काशिको नास्वनाभवानो सायुधाया नाथाश्मयोगाभ्यामुधर्मोभावेन्वन्मुने मानव मानव मानव
कर्मानक्षत्रमानक्षतमानोपते पितरमोदमातरमानः प्रियाधर्मोर्जयिकामानो वेदनयमानायकमानो गोकमानो स्वैकुरीकामानो वीरानुभावनो गन्धाय स्वावामहे नमो हिरण्यवाहवे सेनान्य चान्द्रतैर्मो नमो ऋक्षभ्योरिकेभ्यो नामतैर्मो नमः अग्निन्द्रात्मकेमतैपति नामतैर्मो नमो ऋकेशायोगवेदिने विधानामतैर्मो नमो ऋषाव्यादिनीना नामतैर्मो नमो नवसेनामतैर्मो नमो ऋषायातान्यक्षत्राणामतैर्मो नमः दूतायां देवनानामतैर्मो नमो रोहिताब्देक्षाणामतैर्मो नमो भुवनदेवार्तायुगतीनामतैर्मो नमो मन्त्रिवाणिजाक्षाणामतैर्मो नमो चर्घोघायाग्रन्थदेवतीनामतैर्मो नमः कृष्णान्त्याधावदेवनामतैर्मो नमः समानान्यादिनामतैर्मो नमो निगङ्गणे गुवासेनानामतैर्मो नमो निजैरवैपृतिरायारण्यानामतैर्मो नमो वन्ददेवृन्दस्थायुनामतैर्मो नमो निगङ्गणे कुतुमदेशकाणामतैर्मो नमः श्रीगाज्योतिराध्वंसतामतैर्मो नमः शिवगौर्गञ्जर्गौर्गन्धानामतैर्मः नमो शनैकणैकरुद्राय कुलुञ्जानामतैर्मो नमः ऐकोमध्योधन्वानवसवो नमो नमः आतन्वानिभ्यः प्रतिदधाने वसवो नमो नमः यक्षद्वसवो नमो नमः वृषद्वसवो नमो नमः सुबुद्धोदार्गवसवो नमो नमः सजानेभ्यः सेने वसवो नमो नमः तिष्ठद्भ्योदावसवो नमो नमः स्वाभ्यासवाप्तवसवो नमो नमः सभ्यो सवतवसवो नमो नमः अभ्यादिनेभ्यो उद्यन्देवसवो नमो नमः गणात्रगो महदेवसवो नमो नमः गणेभ्यो गणपतवसवो नमो नमः व्रातेभ्यो व्रातवतवसवो नमो नमः कृतेभ्यो कृतवसवो नमो नमः विरूपेभ्यो स्वरूपेभ्यो नमो नमः सेनाभ्यः सेनानिवसवो नमो नमो हृदयभ्यो हृदयवसवो नमो नमः अक्षुभ्यासङ्ग्रहवसवो नमो नमः महाद्वैतवसवो नमस्तक्षुदोर्गारेवसवो नमो नमः कुलालेभ्यः कर्मारेवसवो नमो नमो निकालेभ्यः बुन्दिशैवसवो नमो नमः संवेणवसवो नमो नमः सव्यासवसवो नमो नमः भवायदुर्गाय नमः सर्वाय वसुदेवनो नीलग्रीवास्य गण्डाय नमः कपटने सप्तकेशाय नमः दद्राक्षाय नमः नेत्रमो वसाजोषाय नमः विश्वाय च कुमते नमः अर्षवाय च वामनाय नमः भेते सवर्षीयते नमः रुद्राय नमः काय नमः नमः सुवेदाय नमः विज्ञाय नमः न्यायाय वशन्याय नमः आदियाय नमः देशाय गजाय नमः पूर्वजाय जावदाय नमः देवाय लवाय नमः न्याय वन्दनाय नमः सोभ्याय प्रसिद्धाय नमः धर्म्याक्षेम्याय नमः सोभ्याय वशन्याय नमः वजाय कल्याय नमः वन्याय दाक्षाय नमः स्वाय सर्वाय नमः आसुराय दासुराय नमः सुराय वेदने नमः विष्णुने पूजने नमः वरुणे विरोधने नाथाशोषेनाय नमः धनुभ्यायदा अन्याय नमः दशमेदशाद नमः गंगणे जय गोमते नमः दक्षिणे कवेदायने नमः स्वागाय स्वमे नमः अध्याय विद्याय नमः काट्याय निव्याय मांगुल्याय सजाय नमः नादयाय जयशंदाय नमः उभ्याय जाट्याय नमः कुप्याय जाट्याय नमः मेघ्याय जाट्याय नमः मेघ्याय जयत्याय नमः वर्ग्याय जाट्याय नमः वाद्याय दिग्याय नमः वासुयाय वासवाय नमः सोमाय तर्त्राय नमः साम्रायदा वरुणाजमा संगवेशोदयजनो भीमाजमो वेदादुरेदाजमो नरेशानियजनो सभ्योर्गजभ्यो नमस्काराय नमः शम्भवाय नमः शंकराय नमस्काराय नमः शिवाशोदराय नमः वाजाय वाजाय नमः वरुणाजोदराय नमः अध्याय गुल्याय नमः रुद्राय वन्याय नमः जगदाय वाजाय नमः गुलाजनाय नमः कपदने जलसहित नमः अग्नियाय रुद्राय नमः प्रजाय गोष्ठाय नमः तल्प्याय के जाय नमः रुद्राय व्याज नमः अध्याय वरिष्ठाय नमः सुज्ञाय नमः पाकसुज्ञाय रुद्राय नमः लोभ्याय लोभ्याय नमः व्याज व्याज नमः प्रणाम प्रणदाय गुरुमाणाय नमः नमः सवो नमो नमो महा किर्केभ्यो देवानागदेभ्यो नमो विष्णुकेभ्यो नमो विष्णुकेभ्यो नमः अन्यतेभ्यः द्रावेन्द्र सहित जन्योलोदाशमृदानामेकापशो नमः निर्माणो मन्त्रणा किञ्जनामताय मात्रा तुलसे कुलदिने क्षद्वीराकुरामय मते तथा समसद्विपदे सुकृते संपशग्नामेऽस्मिन् नातुलम्मा जाते दुष्वादनो शिवाविश्वा वेगते शिवालुगसवेगते दयानोडे जीवसे ब्रह्मोरुद्रस्य त्रिवेकस्य त्रिमतरकायोः अवस्थिरामवस्थनमेढवस्तोकायतनयाय मेढस्तमशवतमशिवो नः शुभनाभवा परमेक्षाय तन्निताय कृतम्बसान आदुर्नाकमृतागये विकरदुर्लोहित नमस्ते सुभवाजासे सहस्रगुं हेतयो निवस्वन्यो वन्दुताः सहस्राणि सहस्रो भागोस्वयेतया तासामीशानोपवापराचीनां काकुते संज्ञाता प्राणदेवद्राव्योम्यामाते काकुतत्रयोदनेव धर्मानमसे श्रीमात्रवेन्द्रक्षेपवाति देकाकुत्रोदनेव धर्मानमसे नीलग्रीवास्य कंठात्मकोदास्तात् एकाकुतत्रयोदनेव धर्मानमसे नीलग्रीवास्य कंठात्मक्षमात्रात् एकाकुत्रोदनेव धर्मानमसे नीलग्रीवास्य कंठा त्रोदक्षमात्रातेका प्रोदनेव धर्मानमसे देवोदानामतुदोषकासा प्रोदनातेका प्रोदनेव धर्मानमसे देवतामृक्षविदातेका प्रोदनेव धर्मानमसे जेतुरदानविगादंगातेका प्रोदनेव धर्मानमसे जेने भुव्यन्ति कुतोदनानातेका कुतोत्रयोदनेव धर्मानमसे जेतामन्तस्य भूयास्तोत्रावतस्य तेका कुतोत्रयोदनेव धर्मानमसे नमोतुभ्यो देकाम्बरिकवादेभ्यो दुर्गाते समय पुष्टञ्जमे पुष्टिजमय विभुजमय प्रभुजमय प्रणंजमय प्रणतरंजमय कुजवंजमय क्षंजमय अनंतमय क्षुजमय ज्ञेयवंतामय अत्यंजमय विद्यंजमय बोधंजमय अकंजमय शुभंजमय सुखंजमय धंजमय दिसमय रतंजमय गतसमय मधुसमय सुमधुसमय ज्ञेयवंतामय प्रिय समय जवा समय माघा समय तिला समय मुद्गा समय कलवा समय प्रियंगव समय रव समय श्यामा का समय नीवारा समय गोधूमा समय
समय जिनेन कलवन्ताम् अस्मात् समय मृत्तिकात् समय समय प्रवदा समय शिखदा समय वनस्पतय समय हिरण्यं समय यशमय श्यामं समय लोहं समय शेषं समय द्रव समय जिनेन कलवन्ताम् अग्निसम आप समय वीर समय कृष्णपतिया समय ग्राम्या समय बसवारण्या समय वितं समय विति समय भूतं समय भूत समय जिनेन कलवन्ताम् पशु समय पशु समय कर्म समय तत्समय सूर्य समय प्राण समय समय तत्समय पृथ्वी समय समय देश समय देव समय कुलयः शक्रयो समय जिनेन कलवन्ताम् व्रतं च मरितव समय तप समय संवत्सर समय होरात्रे ऊर्वशी समय पंचमे सप्तमे नवचमे एकादशचमे त्रयोदशचमे पंचदशचमे सप्तदशचमे नवदशचमे एकविंशतिचमे त्रयोविंशतिचमे पंचविंशतिचमे सप्तविंशतिचमे नवविंशतिचमे एकत्रिंशतिचमे जिनेन कलवन्ताम् चतुर्दशमे द्वादशचमे षोडशचमे विंशतिचमे चतुर्विंशतिचमे अष्टाविंशतिचमे द्वात्रिंशतिचमे एकत्रिंशतिचमे चतुर्विंशतिचमे चतुश्चत्वारिंशतिचमे अष्टाचत्वारिंशतिचमे जिनेन कलवन्ताम् त्रविंशमे द्यौहीचमे पंचाविचमे त्रिवशचमे तुजवार्चमे तुजौहीचमे जिनेन कलवन्ताम् पष्टौहीचमौक्षाचमे वसाचमरिवसमे ब्रेयसमे नटवसमे धेनुसमे जिनेन कलवन्ताम् वाचाय स्वाहा प्रसवाय स्वाहा द्विजाय स्वाहा क्रतवे स्वाहा वसवे स्वाहा अर्पतये स्वाहा हेमुदाय स्वाहा मुदाय वैनघोषिणाय स्वाहा विनघोषिणान्त्यायनाय स्वाहान्त्याय भौमनाय स्वाहा भुवनस्पतये स्वाहा अधिपतये स्वाहा प्रजापतये स्वाहा इरन्ते नाम्राय दन्तासिजमन ऊर्जे त्वा पृष्ठे त्वा प्रजानां त्वाधिपत्याय आयुः जिनेन कलवतां प्राणो जिनेन कलवतां चक्षु जिनेन कलवतां गोत्यो जातं प्रपद्यामि सत्यो जाताय वै नमो नमः भवे भवेनाति भवे भवस्सवां भवोद्भवाय नमः वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः कलविकर्णाय नमो बलविकर्णाय नमो बलाय नमो बलप्रमथनाय नमः सर्वभूतदमनाय मनोन्मनाय नमः अघोरेभ्यो घोरघोरतरेभ्यः सर्वेभ्यो सर्वेभ्यो नमस्ते अस्तरूपेभ्यः तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् ईशानः सर्वविद्यानां ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपते ओम त्वां गन्धर्वा अघनोस्त्वावेन्द्रस्वां बृहस्पतिः त्वामोकदे सोमो राजा विद्वान् क्ष्मातमुच्यत ओम श्रीखण्डं चन्दनं दिव्यं कण्डाद्यं सुमनोहरं विलेपनं सुराधिष्ठाचन्दनं प्रतिगृह्यताम् विश्वेश्वरशाम्ब सदाशिवाय नमः भस्मानुलेपनं समर्पयामि आत्मा त्वं गिरिजामति सहचरा प्राणशरीरं गृहं पूजात विषयोपभोगरचना निद्रासमाधिस्थिते संचार प्रदय प्रदक्षिणविधि स्तोत्राणि सर्वा गिरो यद्यत् करोमि
कर्म करो वितत्वदखिलं शम्भो तवाराधनम् करचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणेनजं वा मानसं वा पराजम् वेतमवेतं वा सर्ववेदक्षमस्व जय जय करुणाब्धे श्रीमहादेव शम्भो ॐ त्रिदलं त्रिगुणाकारं जनेत्रं जात्र्यायुधं जन्मपापसंहारं बिल्वपुत्रं शिवार्पणं काशिकचतुर्निवासं च कालभैरवपूजनं प्रयागे माधवं दृष्ट्वा एकबिल्वं शिवार्पणम् ॐ नमः शिवाय भैरवो वै प्रजेदिवाहुञ्जाय हेतिं परिपाधमानस्तग्नो विश्वावयनान् विद्वान् पुमा पुमाघोषं परिपाद विसवतः ॐ जलिज्वाला सलिज्वाला ज्वाला परमतमस्तके नमो व्यापिनी ज्वाला ज्वाला देवे नमोस्तुते। थोड़ा मंत्र पुष्पांजलि के लिए बचा लीजिएगा। प्रजननं मे असुर सवेरको सर्वगणको सुतये आत्मजनि प्रजाधनि वसुधनि लोकधनि अभयधनि अग्ने प्रजां बहुरां मे अरोदन्नं वयोरेदोष्माशु दत्ता ॐ कदली गर्भसम्भूतं कर्पूरं त्रिपिरेवितम् आराधिक्यमां कुरु मे पश्चिमे वरदो भव कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदावसन्तं हृदयारविन्देवं भवानी विषयितुं नमामि कदली गर्भसम्भूतं कर्पूरं त्रिपिरेवितम् आराधिक्यमां कुरु मे पश्चिमे वरदो भव ॐ समस्तदेवदेवताभ्यो नमः कर्पूरानन्दनैराजनं सन्दर्शयामि हस्तो वृक्षालीयः यही रख दीजिए हस्तो वृक्षालीयः ॐ राजाधिराजाय प्रसह्यसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुन्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ॐ विश्वेश्वर शाम्ब सदाशिवाय नमः सुवर्णसुन्नदिव्यवेदोक्तमनुष्ठाञ्जलिं समर्पयामि यानि कानि च पापानि जन्मान्तर्कृतानि जातानि सर्वाणि नश्यन्तो प्रदक्षिणां पदे पदे नमः सर्वहितार्थाय जगदाधारे तवे पञ्चाङ्गो यवृणास्मि प्रयत्नेन मया कृतः पापोऽहं पापकर्माहं पापात्मा पापसम्भवः त्राहि मां पार्वतीनाथ सर्वपापा सर्वकष्टा सर्वदुःखा सर्वरोगा हरो हरः यजमानस्य आशीर्वादः ॐ शतमानं भवति शतेन्द्रिय आयुषेवेन्द्रिय प्रतिष्ठते विश्वेश्वरकृपाप्रसादद्वाराः सकलमनोरथसिद्धिरस्तु उत्तर उत्तरवज्रस्तु सत्याः सन्तु यजमानस्य कामाः चिन्तितमनोरथसिद्धिरस्तु उत्तर उत्तर अभिवृद्धिरस्तु सत्याः सन्तु यजमानस्य कामाः ॐ पूर्णस्वाद्या रुद्रावशवः शमिन्धतां पुनर्माणो भजुनी तदनैः घृतेन तवान्तान्वान् वर्धयस्वस्त्याः सन्तु यजमानस्य कामाः विश्वेश्वरकृपाप्रसादद्वाराः यजमानस्य सकलमनोरथसिद्धिरस्तु उत्तर उत्तरवृद्धिरस्तु सत्याः सन्तु यजमानस्य कामाः।